शॉर्ट नोटिस पे यहाँ तशरीफ़ लाए हैं। ईओसी का ये बलूचिस्तान का मरकज़ है और मेरे साथ यहाँ पर मुजीबुर रहमान साहब जो कि हेल्थ सेक्रेटरी हैं, यहाँ पर इनाम साहब जो कि हमारे सूबाई कोऑर्डिनेटर हैं पोलियो के हवाले से, और मेरे साथ कैप्टन अनवार साहब हैं जो पूरे पाकिस्तान में पोलियो की ड्राइव को फेडरल गवर्नमेंट की तरफ से जो उसको देखते हैं, और हमारे साथ वीडियो कॉन्फ्रेंसिंग पे सेनेटर आयशा थी जो कि उसकी हेड हैं इस प्रोग्राम की, और यहाँ पे यूनिसेफ के हमारे ज़िम्मेदारान हैं, बलूचिस्तान हेल्थ डिपार्टमेंट के ज़िम्मेदारान हैं। मैं इन सब की आज हमारी यहाँ पर मीटिंग थी। मैं मेरे आज यहाँ पे सिर्फ आने का जो यहाँ इस मीटिंग का मकसद सिर्फ पोलियो वाज द टॉपिक, और पोलियो के हवाले से जो आपको पता है पाकिस्तान दुनिया में दो ममालिक रह गए हैं पोलियो से जो कि इस वक्त तक आज़ाद नहीं हो सके, एक अफ़गानिस्तान और दूसरा पाकिस्तान। और पोलियो पिछले साल कोई 76 के करीब हमारे पास केसेस थे, इस दफ़ा 11 केसेस हैं अल्हम्दुलिल्लाह। नवंबर से लेकर अब तक बलूचिस्तान में कोई केस नहीं है, और जबकि पिछले साल इसमें यहाँ बलूचिस्तान में भी केसेस थे। मैं आपके ज़रिए पाकिस्तान के तमाम 24 करोड़ लोगों को, उनके वालिदैन को ये कहना चाहता हूँ कि पोलियो एक ऐसा मर्ज़ है जिसका कोई दुनिया में इलाज नहीं है। कैंसर का इलाज है, पोलियो का इलाज नहीं है। खुदा न खास्ता पोलियो की सिर्फ एहतियात है। खुदा न खास्ता एक दफ़ा आपके बच्चों को खुदा न खास्ता पोलियो लग गया, वायरस लग गया, तो वो बच्चा फिर ज़िंदगी भर ठीक नहीं हो सकता। उसका दुनिया में कहीं अमेरिका ले जाएंगे इलाज नहीं है, यूरोप ले जाएंगे इलाज, कितने भी पैसे खर्च कर लेंगे उसका कोई इलाज नहीं है। लेकिन उसकी एहतियाती तदाबीर है, और वो एहतियाती तदाबीर ये है कि आप अपने बच्चों को 1 साल से 5 साल की उम्र के बच्चों को और उससे बड़े भी बच्चों को पोलियो के कतरे पिलाएं, जो कि आपके दरवाज़ों पे गवर्नमेंट लेकर आती है और पिलवाने की कोशिश करती है। आपको बताता चलूँ, वालिदैन को बताता चलूँ, पूरे पाकिस्तान को बताता चलूँ कि पाकिस्तान के हर डिस्ट्रिक्ट में पोलियो का वायरस मौजूद है। पाकिस्तान के हर डिस्ट्रिक्ट में पोलियो का वायरस मौजूद है। दैट मीन्स कि दुश्मन मौजूद है। तो जिस हिसाब से पाकिस्तान के तमाम डिस्ट्रिक्ट्स में और बलूचिस्तान के भी डिस्ट्रिक्ट्स में पोलियो के वायरसेस मौजूद हैं, तो हज़ारों की तादाद में बच्चे माजूर होने चाहिए थे, खुदा न खास्ता हज़ारों की तादाद में, क्योंकि हर डिस्ट्रिक्ट में पोलियो मौजूद है, हर जगह मौजूद है पोलियो का वायरस। जब हम चेक करते हैं, टेस्ट करते हैं, इसका सैंपल टेस्ट करते हैं, तो पोलियो का वायरस पाकिस्तान के ऑलमोस्ट हर डिस्ट्रिक्ट में मौजूद है। क्योंकि पानी हमारे यहाँ साफ़ नहीं है, सीवेज की ट्रीटमेंट नहीं है, कचरा हमारा उठता नहीं है, हमारा इन्वायरमेंट उस तरीके का आइडियल नहीं है। लेकिन जिस हिसाब से पोलियो का वायरस मौजूद है, पोलियो के केसेस, उस हिसाब से बच्चे माजूर खुदा अल्हम्दुलिल्लाह नहीं हो रहे। क्यों नहीं हो रहे वो? क्योंकि उस वायरस की मौजूदगी के बावजूद उन्होंने कभी ना कभी पोलियो के कतरे को पी रखा है, वो इम्यूनाइज हो चुके हैं, उनको कहीं ना कहीं से उसकी ये बचाव के तदाबीर हैं इस वजह। वरना आज अगर 11 केसेस हैं पूरे पाकिस्तान में, तो जिस हिसाब से वायरस मौजूद है, हज़ारों में ये केसेस होने चाहिए खुदा न खास्ता। अगर ये हेल्थ वर्कर्स और ये पोलियो की टीम घर घर जाकर शहीद हुए हैं, लोग ज़ख्मी हुए हैं, ये जाकर अगर बच्चों को कतरे नहीं पिलाते, तो आज माजूर बच्चों की तादाद हर साल पाकिस्तान में पोलियो से माजूर बच्चों की तादाद हज़ारों में होती, हज़ारों में, क्योंकि पोलियो का वायरस मौजूद है। तो मैं और ये जो मैं वालिदैन से कहना चाहता हूँ आपके ज़रिए, आपके तवस्सुस से, कि जो हमारे दिमागों में मिसकॉन्सेप्शंस हैं, हमारे दिमागों में गलत रुझानात हैं। फ़र्ज़ करें कि खुदा न खास्ता ये रुझान है कि अगर बच्चा हमारा पी लेगा तो उसको कोई जिस्मानी माजूरी हो जाएगी। खुदा के वास्ते आपको थोड़ा सा होश कीजिए। और मैं आपको ये कहना अगर ये बात होती है इस पोलियो के खतरे में, तो आधा अमेरिका जो है वो जिस्मानी माजूर हो चुका होता, पूरा चाइना जो है वो जिस्मानी माजूर हो चुका होता, पूरा अफ्रीका जिस्मानी माजूर उसके बच्चे हो चुके होते, यूरोप, अमेरिका, एशिया, मिडल ईस्ट, क्योंकि सब ने अपने बच्चों को अपने यहाँ से पोलियो से मुकाबला, पोलियो ख़त्म इन्हीं कतरों को पिलाकर किया है। अगर इन कतरों के पीने से बच्चे, उनके जिस्म में कोई माजूरी खुदा न खास्ता, जो जिसने भी ये वाली बात की हुई है, अगर आ रही होती तो पूरे अमेरिका में बच्चे माजूर होते, पूरे यूरोप में बच्चे माजूर होते, अफ्रीका में, मिडल ईस्ट में, चाइना में। तो और हम अपने बच्चों को एक कतरे पिला रहे होते हैं। आप हमें खुदा को माने, हम अपनी इस दुनिया को हम इतना अजीज समझते हैं कि आपके बच्चों को खुदा न खास्ता माजूर करने के लिए
کوئی بیماری دینے کے لیے ہم اتنی محنت کریں گے؟ ہم اپنی خبر خراب کریں گے، اپنی عاقبت خراب کریں گے؟ میں والدین سے ہاتھ جوڑ کے کہتا ہوں کہ اگر خدا نخواستہ آپ کے ان رجحانات کی وجہ سے اگر آپ کے بچے کو پولیو کا وائرس لگ گیا، جو کہ لگ سکتا ہے، موجود ہے ہر گلی میں، ہر محلے میں پاکستان کے، تو آپ اس دنیا میں بھی جو وہ اس کا آپ کو حساب دینا پڑے گا، اور مرنے کے بعد آخرت میں بھی اللہ کے آگے آپ کو اس کا جواب دینا پڑے گا کہ آپ کی لاپرواہی کی وجہ سے ایک انسانی جان جو کہ آپ کا بچہ ہے وہ جو ہے وہ معذور ہو گیا خدا نخواستہ۔ دوسرا رجحان یہ کہ جناب دینی حوالے سے یہ چیز جو ہے وہ مناسب نہیں ہے، اور ٹریڈیشنلی جو ہے وہ اگر ایسا ہوتا تو دیکھیں افغانستان میں تو بچے پولیو کے قطرے نہیں پلائے جاتے۔ میں پاکستان کے لوگوں کو بتانا چاہتا ہوں، مجھے پتا ہے کہ پاکستان میں 90% لوگوں کو اس والی بات کا نہیں پتا، اور میں بتانا چاہتا ہوں آپ کے ذریعے کہ اس وقت جب میں آپ سے بات کر رہا ہوں افغانستان میں جو کہ ایک اسلامی حکومت ہے، طالبان کی حکومت ہے، اس پر تو آپ یہ الزام نہیں لگا رہے نا ابھی کہ وہ امریکہ کے انفلوئنس میں ہوگا، وہ یہودیوں کے انفلوئنس میں ہوگا، وہ جو ہے وہ کسی یورپ کے انفلوئنس میں ہوگا، ان پہ کوئی پریشر ابھی تو نہیں ڈالنا، نہ ڈال سکتا ہے۔ وہ پورے افغانستان میں گھر گھر جا کر بچوں کو پولیو کے قطرے پلا رہے، گھر گھر جا کر، پورے افغانستان میں ایکسٹینسو قسم کی پولیو ڈرائیو چل رہی ہے افغانستان میں، ایکسٹینسو۔ صرف قندھار کے علاوہ، قندھار وہ جگہ ہے جہاں پر طالبان کی حکومت پولیو ڈرائیو کے لیے گھر پر نہیں جانے کی اجازت دیتی، وہاں پر وہ کیا کرتے ہیں، مسجد میں بچوں کو ہر محلے کی مسجد میں بچوں کو لے آتے ہیں، اور وہاں پر مسجد میں پولیو کے قطرے پلائے جاتے ہیں۔ ادر دین قندھار، پورے افغانستان میں بچوں کو ایکسٹینسو قسم کی پولیو ڈرائیو طالبان کی حکومت جو ہے وہ کر رہی ہے۔ تو میں پاکستان کے مجھے یہ میں کہنا چاہتا ہوں اس والی بات کو نہ چاہتے ہوئے بھی، میرا یہ نائٹ میئر ہے، اور آپ کا بھی ہونا چاہیے ایز اے پاکستانی۔ میں تمام انسانوں سے یکساں پیار کرتا ہوں، افغانستان کے بچے ہمارے بچے ہیں، ہمارے بھائی ہیں، لیکن مجھے یہ فکر ستاتی ہے، مجھے ڈراتی ہے کہ کہیں ایک ٹائم ایسا نہ آئے کہ افغانستان بھی پولیو سے فارغ ہو جائے، پولیو سے جو ہے وہ آزاد ہو جائے، اور ہم دنیا کے اکیلے ملک رہ جائیں پاکستان، اپنی ان سوچوں کی وجہ سے، کیونکہ وہ تو اپنے بچوں کو پولیو کا قطرہ پلا رہے ہیں۔ آج دنیا میں پوری دنیا میں 2 ملک ہے، پاکستان اور افغانستان۔ کل کو پتا چلا افغانستان بھی پولیو سے جو ہے وہ آزاد ہو گیا اور پاکستان اکیلا رہ گیا، تو ہم کیا کر رہے ہیں؟ یہ ہمیں اس پہ میں تمام ریلیجیس اسکالر سے کہتا ہوں، میں تمام ریلیجیس پارٹیز کے بڑوں سے کہتا ہوں، میں تمام مولوی حضرات سے، میں تمام انفلوئنسر سے، تمام دینی طبقے سے، سوشل سوسائٹی کے جس محلے گلی پولیٹیکل لیڈران سے، تمام مسجدوں کے امام سے، تمام مدرسوں کے جو پڑھانے والوں سے، اور برادریوں کے بڑوں سے، اور کونسلروں سے، ایم پی ایس سے، ایم این ایس سے، گھر کے بڑے سے، جس کا جہاں اختیار چلتا ہے، جس کی جہاں جو بات مانتا ہے، وہ وہاں پر پاکستان میں اپنا انفلوئنس استعمال کریں، اور